बनत हे गाइस, देख सकत मुर्रा भेल। ये तो बन के तैयार हो गइस। फिलहाल हमर बड़े भैया दे मस्त चकाचक होत हे अभी। नोनी बर खाए के लान दिस हे बरा भजिया, समोसा। दुई जना। अगर कोई भी इच्छुक व्यक्ति है सीखे वाला, हाँ, तो ओला भेज दिहा। अच्छा। संगवारी हो, अभी शाम के समय है, देख सकत हो एती हाटी के नजारा। चौक में अभी पूरा बत्ती जलत हे, पूरा चकाचक। बिटिया रानी आज बिहन सुबह ले नहनु है, तैयार हो जिया। मंदिर जी। कहाँ गे? बजरंग बली। ये है? हाँ। चलो। संगवारी मन ला नमस्कार। अब आज के ब्लॉग शुरू हो चुके हे संगवारी। बजत हे 10 बजने वाला है संगवारी हो, है ना। गाड़ी ला थरहा जगावत हन, ये दे हे मोर बाई अउ मोर बहनी हे जसीला। बिटिया रानी आज बिहन सुबह ले नहनु है, तैयार हो जिया। अभी 8 बजने वाला है। 8 नहीं, 9 बजे। 9 बजे। संगवारी हो, हमन थरहा जगा सकदारे हन, अभी बैठे हन, अभी 12 बजे। सकदारे हो कहत हे ले भागत हे, देख सकत हे दे। अउ एती हमर अनिता भात खात हे का। जात हमें हाटी संगवारी हो, बड़ दिन हो गइसे, मतलब लगभग बड़ दिन हो गइसे, मतलब हाटी ती घूमे बर। पैसा देत हे काय? पैसा कइक कइक देत हो जी? तेवा खरीदे बर कइक कइक देत हे? नोनी बर खाए के लान दिस हे बरा भजिया। हाँ। जैसे निकलने वाला रहे संगवारी, पानी गिरले चालू हो गइसे। आज लगभग 10 से 15 दिन के बाद में पानी गिरत हे संगवारी। देख सकत हो मानसून कैसे प्रकार के हमर गड्डी में भीजत हे ती। थैला में कुछ पकड़ लेथन दे और जात हन। एदे हमर मस्त पुराना मॉडल हीरो होंडा खड़े हे। कहाँ गे रे रोशन? ए रोशन, समर सिंह हमारा था। हैं? दूरी से बरसपुर पंप ला हट के रखे। हाँ। वो न था इसलिए बहुत निकल आया पंप संग के। पहुंच गए हो और दिखाओ है थोड़ा सा के लिए दिखाओ। हाँ, दिखाओ। ये चलाओ ना, चलाओ। और संगवारी हो, ओम ऑटो गैरेज हर देख सकत हो ना। अब कोई ला भी मतलब गाड़ी के कुछ काम करवाना रही तो मैं आ सकत हूँ हाटी के चौक पास में। अब ए धन दू झना ओम ऑटो के मिस्त्री एमन, ए झने कई, ए अउ ए दोनों झना फिलहाल। मन, ए बाबूलाल है, अउ एक झन कई नाम के है यार? महावीर, है ना? अउ फिलहाल आधा मिस्त्री में नहीं है, कहाँ से हैं को जानी? नहीं, दुई झना ही है। दुई झना? अगर कोई भी इच्छुक व्यक्ति है सीखे वाला, हाँ, तो ओला भेज दिहा। अच्छा, अच्छा। जो इच्छुक है तो। ठीक, ठीक। संगवारी हो, अभी शाम के समय है, देख सकत हो एती हाटी के नजारा। चौक में अभी पूरा बत्ती जलत हे, पूरा चकाचक। अभी दे हमर गांव के मिल गइन हे भाई मन। के राजू? ठीक है। हैं? ठीक है। कहाँ गइस हो? जाहूँ के लेते? आइटम है भैया? भाई चना है। हाँ, चना वाला है, देख सकत हो, फिलहाल मुर्रा ला खाबो अभी। दे रे। बनत हे गाइस, देख सकत हो, मुर्रा भेल। ये दे बन के तैयार हो गइसे, अब पैक होने वाला है, का देवो। और गाइस देख सकत हो, हमर मुर्रा भेल तैयार हो गइस हे। ये दे। और अभी रुके हन, ये दे, हमर दिलीप भैया के सैलून में। और फिलहाल हमर बड़े भैया दे मस्त चकाचक होत हे अभी। ये देख सकत हो संगवारी हो। कहाँ रामायण गाया जात है, तैयारी है बड़का। ये मंदिर जी। कहाँ गे? बजरंग बली। ये है? हाँ। चलो ठीक है। तबला वादक है हमारे। कौन? अच्छा। हेमंत काकू। हाँ, हेमंत भाई। हेमंत काकू हमारे तबला वादक। ठीक। ता चला दे ता। ठीक है, जा रहे हो? हाँ। ठीक है, ठीक। तो गाइस, अभी मैं घर पहुंच गया हूँ संगवारी हो, और अभी खाना पीना भी हो गइसे, और लगभग ये सब परिवार बैठे हैं, ये सब कोई, हमर बिटिया मन है। किसे रे भोको? ये रे के रे, ये रे, मा, मा।